सियावर राम चंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। शांति सनातन शांति देवैया, ब्रह्मा विष्णु शिव शेष हे। वेद जनैया घट घट वासी, सब देव ले बड़का देव हे। माया मानव पाप हरैया, करुणा दया निधान हे। श्री रघुकुल नायक रामचंद्र ला मोर बारंबार प्रणाम हे। श्री रघुकुल नायक कहत हो सिरतोन, घट घट मा तोर वास हे। तोर सिवा हे जगदीश्वर, अउ ककरो का आस हे। भक्ति देवैया भक्ति देवो, अब दोष हरो भगवान हे। श्री रघुकुल नायक रामचंद्र ला मोर बारंबार प्रणाम हे। अतुलित बल के पर्वत जइसे, शरीर सुमेरु समान हे। राक्षस कुल के नाश करैया, अग्नि रूप महान हे। ज्ञानवान सब गुण निधान, कपि वानर बड़का नाम हे। श्री रामचंद्र प्रिय पवन पुत्र ला मोर बारंबार प्रणाम हे, मोर बारंबार प्रणाम हे। प्रणत पाल रघुनायक, करुणा सिंधु खरारी। गए शरण प्रभु राखिहैं, तब अपराध बिसारी। बोलिए राजा रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन सुत हनुमान की जय हो, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। बोलिए अपने अपने माता पिता सतगुरुदेव की जय हो। बोलिए पावन धाम हसदा और यहाँ के सभी देवी देवताओं की जय हो। बोलिए सत्य सनातन धर्म की जय हो। लेन कवरेज क्षेत्र से कैसे बाहर हो गया? ले उठाए रहो के नहीं? सबसे निवेदन। लेन तो बालकनी वाले मन अलग से कहे लागी। एकरे सेती मैं चौरा ल खनवा देथंव। मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। मानस गंगा में अवगाहन करे बर बइठे सकलाए जम्मो झन देवी शक्ति स्वरूपा मोर माता बहिनी मन ला, देव समान बुद्धिमान क्रांति करइया नौजवान संगवारी मन ला, धीर धरइया, अपन जीवन के अनुभव ला बंटइया इहाँ के बुजुर्ग सियान मन ला, हाँसत, मटकत, खेलत, कूदत, येती, वोती, चोरो, बोरो, बइठे मोर नान्हे नान्हे मयारू भाई बहिनी मन ला। याज्ञवल्क्य भरद्वाज महादेव गिरजा के अवतार, ये विशाल ज्ञान के मंच ला रचने वाला इहाँ के आयोजन करता भैया मन ला, अवइया, जवइया, गवइया, बजइया, देखइया, सुनइया, अउ अपन अपन जगह म बइठ के जइसन जइसन करइया, ये जम्मो झन बर प्रशंसा के फूल बंधइया हमर एक नहीं दू दू झन आपके क्षेत्र के गौरव, हमर दूनों झन पूजनीय गुरुदेव जी उद्घोषक महोदय जी मन। हिंदुस्तान के हृदय स्थल में 29 ठन जिला ल अपन बाहों में समेटे प्यारा प्रांत छत्तीसगढ़, और छत्तीसगढ़ के धर्म धाम नगरी प्रयागराज के क्षेत्र राजिम में बसे पावन ग्राम हसदा नंबर 1, अउ नंबर 1 रहिबे करी भाई, नंबर 1 के लिए काम हे। के जम्मो देवी देवता ला, जम्मो जीवधारी ला, अपन खून पसीना मेहनत के दान दे दिया जम्मो झन भाई बहिनी मन ला, कौशिल्या भंडार के भंडारी मन ला, माइक वाले भाई ला, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से राम कथा में सहभागी प्रदान लेवत आप सब ला, जड़ चेतन जग जीव सकल राम मैं जानी, बंदौं सबके पद कमल सदा जोरि जुग पानी। इही आशा के संग हमर दाई के दुलार मानस मंडली, ग्राम कन्हारपुरी, विकास खंड गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़, ये गंवार बंटी यादव के डहर ले कोटि कोटि चरण वंदन हे। जरा सहृदय स्वीकार करो, स्वीकार करो। भौतिकता के चकाचौंध में कोनो मनखे मन ला काकरो मन बर उसरत नइ हे दाई ददा हो। यहाँ भीषण कोरोना काल में तेला हमन 12 बजे बइठ के उसारे के कोशिश करत हन कहिके। उसरतिस ना भैया, दिन तो जगल देख ना, पीछू डाहन चंदवा पर गे पोंडा। वो चंदवा नी पर रतिस, अउ कट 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 करतिस। काबर? जेकर मन हा कथा सुने बर चंगा नइ हे, तेला तारे बर दुनिया में गंगा नइ हे। आवन दाई तो आप सबो झन अपन जीवन के बहुमूल्य प्रदान करे हो, एकर बर हृदय से धन्यवाद। गुरुजी कथे, एक घड़ी आधो घड़ी पुनि आधो के आध, तुलसी चर्चा राम के कटहि कोट अपराध। 6 मिनट कर, 6 नहीं हो सके 3 कर, अउ 3 नहीं हो सके 1.5 कर, अउ 1.5 भी नहीं कर सको त 0.75 कर, अउ कर ले करो, अउ आप सब करे जात हो, एकर बर हृदय से धन्यवाद। हमर शरीर के कब उपयोगिता हे हमर जीवन के? त राम भजन के कारण केवल मनुज शरीर। प्यारे, ये शरीर ल भजन बर अउ दूसरा के परोपकार बर बना हे। परहित धर्म सरस नहीं भाई, पर पीरा सम नहीं अधमाई। आप सबो झन अपन समय ल प्रदान करे हो, एकर बर हृदय ले धन्यवाद। आवन, जेन प्रसंग में मोला गोठियाए बर हमर गुरुजी आदेश करे हे, वो प्रसंग के गोठ बात करन। रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड। सुंदर मतलब सुंदर, सुंदर के अउ कोई दूसरा अर्थ नहीं हो सके। सुंदर एंड सुंदर, आँखी, वेरी वेरी ब्यूटीफुल। अउ कतिक सुंदर कबे ते, सुंदर न सुंदर कही। हवन ये सुंदर कांड के सुंदर प्रसंग, एक बैरागी के द्वारा अहंकारी पुरुष ला समझाना। वइसे रावण ला 14 झन ह 17 बार समझाए कथे दाई ददा हो। तेन में एक झन हरे हनुमंत लाला जी महाराज ह। हनुमंत लाला जी महाराज ह समझात हे, बोले कैसे? प्रणत पाल रघुनायक रामा, करुणा सिंधु खरारी हो रामा। गए शरण प्रभु राखहि रामा, तब अपराध बिसारी हो राम। किहिन कि ये भगवान राम हे, अखिल ब्रह्मांड के नायक, खर के दुश्मन, रघुनायक, कृपा के सिंधु हे, सागर हे। तेकर शरण में चले जा, तोर जतका पाप हे, जतका दोष हे, तेल भगवान सब ल बिछार दिही अउ तोला क्षमा कर दिही। इही ह मोर प्रसंग के सोझा सोझा भाव हे भैया दीदी हो, जेला आप सबके बीच में हा टुप टुप ले एकदम रख दे। आवन, हमर अउ आपके जीवन बर गोस्वामी जी का शिक्षा लिख दे हे, जाने के कोशिश करबो प्यारे। चलो, एकर पहिली कहव का, जे बालक कहे तोतरी बाता, सुनत श्रवण मन पितु और माता। अपन अपन दाई ददा बर, अपन अपन लोग लइका हा, लेड़गा राहे, कोंदा राहे, अलवा राहे, जलवा राहे, करिया राहे, गोरिया राहे, पीरवा राहे। अपन अपन दाई ददा बर, अपन अपन लोग लइका बने लागथे नी दाई। दूसरा के लइका कतको सुंदर दिखे, अपन लइका चिटिया रहथे, "अई हमर लइका बने दिखथे दाई या।" विश्वास नहीं हे प्यारे, काकरो लइका बने गोरा ना रहे, चुक ले, गुरुजी मन असन तेले कोंटा म बइठार दे। अउ काकरो लइका मोर असन करिया बानी केरवा से त लइका ले कोंटा म बइठार। अउ वो करिया के दाई पूछ, "काकर लइका बने दिखथे दाई?" कहिके, वो करिया के दाई कही, "अई हमर लइका बने दिखथे ददा या।" जब लइका टिबिक टाबक रेंगथे अउ तोतरी भाषा म गारी देथे, त काकरो दाई ददा कथे, "मोर लइका गारी देथे," कहिके नी कहय, बल्कि अउ कही अपन अपन घर के ला, "ए या गुड्डू के पापा, काय गुड्डू के मम्मी, देख ना हमर लइका कइसे जोरदार गोठियावत हे या।" भले लइका के शब्द गलत हो सकथे, हैं? अउ दाई मन तो मया के मारे लइका ला भारी कहत रथे, "मोर सोनू, मोर चिंटू, मोर पिंटू, मुरई भाजी, लाल भाजी, कांदा भाजी, फूल गोभी, बेसरम भाजी।" मया म कुछ भी कहि देथव, म मतलब है और या मतलब नहीं है। अइसने ये कन्हारपुर हल जी कोनो कर चिपक जाय दे तो हो, त अपन छोटके लइका समझ के क्षमा करना। तो चलन आप सबके बीच कथा के यात्रा, हिंदी इंग्लिश जानो नहीं गोठियाथव छत्तीसगढ़ी। अब मोर बंटवारा के मिले प्रसंग ल बनाथव राम नाम के कढ़ी। अब एक कढ़ी के स्वाद ल हमर छत्तीसगढ़िया मन ज्यादा जानथन। देख काकर काकर लार टपक गे। त कहाँ पाबे कढ़ी तक के नाम ल बदल दे। नहीं त हमर डोकरी दाई अइसे गंजी म घोरे, झारा अइसन चन्नी में से रगड़ दे। नीचे डहर चूहे तेल कढ़ी कहय। आजकल के मन रायता कहि देथे। यदि हमर राम नाम के कढ़ी बनई में कोनो दीदी भैया मन ला कमी लाग जाही दाई ददा हो, अपन डहर ले सकउक सकउक नून मिर्चा डार के खा लूहू। मोर कहे के मतलब हे, यदि मोर कथा कहे में कोई भी कमी लागही त अपन डहर ले सोच समझ के सुन लेना। मोर निश्चित दावा हे, आप ला आनंद जरूर आही। एकर सेती हमर गुरुदेव मन कथे का, रेंगव मुड़ी उठा के छाती ठोंक, सुनव गुनव संगी पढ़व लिखव छत्तीसगढ़ी गोठ। छत्तीसगढ़ के पावन माटी पिंवरा रंग मटासी, छत्तीसगढ़ के गोर मटहा चौंर जेकर अड़बड़ सुहाथे बासी। साग में राजा जिमी कांदा, हमें बिही वाले कांदा ल कहत हंव, कथे, जिमी, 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 कांदा, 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 मट हमें कांदा, भूंज के गा। साग में राजा जिमी कांदा, अउ अमसुरहा कढ़ी, कतको गोठियाबो, कतको सुनबो, तब ले बड़ निक लागे बोली छत्तीसगढ़ी, बोली छत्तीसगढ़ी। आवन ये छत्तीसगढ़ी में राम कथा कहिबो, एकर पहिली दोनों हाथ ला उठाबो अउ जोरदार जयकारा लगाबो अउ ए आवाज ला हमर गांव कन्हारपुरी तक पहुंचाबो। लगना चाहिए ना, हसदा में हमर गांव वाला मन की। तो चलो ठीक है, बोलिए राजा रामचंद्र की। आगूच वाले मन के ठेका पर हे का? पीछू वाले मन तो अइसे बोलत हे, जनमनी कन्हारपुरी ला बूता तियार दे। हमर बूता की जय बोलन भाई, ठीक है? बोलिए हनुमंत लाला महाराज की। धन्यवाद। अब ये पंडाल ले ऊपर निकले, हसदा से ऊपर निकालना, ठीक है? बोलिए हसदा के सभी देवी देवताओं की। धन्यवाद। त नारी बल ले जाबो, जइसे करेली बल ले जाबो। नारी बल ले, करेली बल ले जाबो। चलो, करेली में मधुबन बढ़िया नहीं, पहले मधुबन चलते हैं। बोलिए मधुबन धाम की। अब सीधा कुरुद, ठीक है। बोलिए छत्तीसगढ़ महतारी की। तुमन तो मेघच में अटक गे हो, तइसे लगथे मोला। अरे जोर लगाओ भाई, कन्हारपुरी तक जाना है, ठीक है। बोलिए विंध्यवासिनी मैया की। क्या बात है, अब 17 किलोमीटर ऊपर गुरूर, ठीक है। बोलिए काल भैरव बाबा की। 1 किलोमीटर अउ बांचे काकी हमर गांव ह, कन्हारपुरी, ठीक है। बोलिए अपने अपने मातृभूमि की, अपन अपन दाई ददा की, अपन अपन गुरुदेव की, अपन अपन घर वाला। त कही दूध नहीं बनी वो। आप मन देवारी मनाथो कि नहीं मना बेटा? देवारी मनाथो नहीं? देवारी दिन गाय सोहई बांधथे नहीं? हम एकर सेती बताथन कि हम खुद बरदिहा हन। अब बरदिहा भी बड़ बुद्धि। हमर गाय कोनो हरा वाला घास खाबो कथे ना, हम हरा कलर के चश्मा पहिना देथन। पैरा घास समझ खाओ। राउत के बोली, बंदूक के गोली। देवारी दिन गाय पूजा करथो कि नहीं करो? करथो ना दाई? तुंहर गाय हरही रहय, चाहे तुंहर गाय कहीं खाय, ते देवारी के दिन पूजा करबे, गायच के करबे, गदही के नहीं करस। अइसने अपन अपन पत्नी बर अपन अपन पति हा अलवा राहय, जलवा राहय, लेड़गा राहय, कोंदा राहय, करिया राहय, गोरिया राहय, अपन अपन पत्नी बर अपन अपन पति हा देवता होथे। एला मैं नहीं कहत हंव, ए रामायण कहत हे। एक ही व्रत एक पत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। अच्छा, अब पति कथे कोन ला? सही बात हे नहीं? पति कबे कोन ला? जेन पत्नी के पथ ला राखे, परिवार के भलन पोषण करे, परिवार के सुख चैन बर अपन जिंदगी निसावर करे, तेन ह पति हे। अब एको झन सड़क के तीर में घोंडे हे, कुकुर ओकर मुंह ल चाटत हे, ओ कहत हमर घर टूरा के दाई मोर मुंह ल पोंछत हे, तइसन ला पति थोड़ी कबे दादा। अच्छा, पति कथे कोन ला? अउ ये दूनों झन गुरुजी बइठे ते मन तो दूसरा गांव जाके बतात रथे, हमर गांव के माई लोगन मन के दू दू झन पति हे। मोर डहला मत देखे, इकर डहला देखो। वो दोनों झन ला, साहू जी अउ यादव जी ला। ए मन ह कथे, तेला मैं कहत, मोर नो हरे। त सही में तुम्हर मन के दू दू झन पति हे? ए मन के हे, तेला बता। मैं जेन कहत तेन वही इकरे मन करे सीखे तेला मैं कहत। चलो हाथ उठा के बताओ, काकर काकर दू झन पति हे? नहीं हे? हेबे कि नहीं? दू झन पति न दाई तुम्हर मन के? हाँ, नहीं हे? कइसे नहीं हे? देखो, चल मैं बतात हूँ, एक झन पति कोन हरे, जे तुमन ला अइसे सात भांवर की जा, धनाड़ भांवर की जा रहे। सात ना, परफेक्ट हे, ओकर कोई गारंटी हे? सेंट ला हे नहीं, जींस पहनो चाहे पैंट, अत्तर लगाओ चाहे सेंट, कोई नहीं है जिंदगी में परमानेंट। कते दिन झगड़ा होबे, दू तीन तमाचा मार पड़ही, सट ले तलाक होही। बिहाव संघरा होथे, मरन एके दिन नहीं होय। ए चल दी धन, ते चल देबे, धन हम चल देबो, कोई गारंटी हे? लेकिन जेकर मैं बात करत, तेकर गारंटी हे। कते कर? पहलइया वाला के। हे स्वामी, हे प्राणनाथ, हमर चना जादा कीरा झन चुहके भगवान। पांच चना। या काकर? जमीन के पति, आकाश के पति, समियाना के पति, लाइट के पति, माइक के पति, तुंहर पति, हमर पति, अर्थात चराचर। अब हो गे ना दू पति। त कहीं झूठ थोड़ी बोली, गुरुजी मन जगह जगह जाके व्याख्या करत हे। त चलो एक बार जोरदार वो जगत पति बर जयकारा, बोलिए राजा रामचंद्र की जय हो। विघ्न हरन मंगल करना, गणनायक गणराज, हाथ जोड़ विनती करा, सफल करो मम काज। बोल गजानंद स्वामी की जय हो। जय हो गौरी के। ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे। ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे। ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे। ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे ना। भरे सभा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हों गा। भरे सभा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हों ना। पहिली मैं तोला बलावत हों जी, पहिली मैं तोला बलावत हों जी। ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे। ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे ना। जय हो। माता तोरे पार्वती, पिता महादेव, पिता महादेव जी, पिता महादेवा। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, और चढ़े मेवा जी, और चढ़े मेवा। माता तोरे पार्वती, पिता महादेवा, हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। लड्डुवन के भोग लगे, लड्डुवन के भोग लगे, संत करे सेवा। ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे। ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे ना। जय हो। एक दंतो दयावंत चार भुजाधारी, चार भुजाधारी, चार भुजाधारी। माथे सिंदूर सोहे मोर की सवारी, मोर की सवारी जी, मोर की सवारी। एक दंतो दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मोर की सवारी। लड्डुवन के भोग लगे, लड्डुवन के भोग लगे, संत करे सेवा। ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे। ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे ना। भरे सभा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हों गा। भरे सभा मा तैं आ जाबे जी, पहिली मैं तोला बलावत हों ना। पहिली मैं तोला मनावत हों जी, पहिली मैं तोला मनावत हों जी। ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के, जय हो गौरी के, ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे। ये हो गौरी के लाला गजानंद जी, भरे सभा मा तैं आ जाबे। ये हो गौरी के लाला गजानंद जी। बोल गजानंद स्वामी की जय हो। प्रणत पाल रघुनायक रामा, कृपा सिंधु करारी हो रामा। गए शरण प्रभु राखहु रामा, सब अपराध बिहारी हो रामा। सिया के राम, राजा राम, सीताराम, राधे श्याम, जय जय राम। आप जम्मो झन मन सोचत हो दाई ददा हो एकर नाम हे बंटी, तब बने बजाही घंटी। नवा नवा बात ला बताही कहिके। फेर कुछ नइ हे भइया, सूखा तरिया म धपोड़वा कोकड़ा, एक कठ धान त 21 कठ बोदरा। न तो मोर कर अकल हे, न तो सकल हे, न राग हे, न अनुराग हे। मैं तो तुंहर पहिरे गोड़ के सांटी अंव वो, तुंहर लइका मन के खेले गुल्ली भौंरा बांटी अंव वो। मैं तो राम कथा गुड़ ल खवइया नानकुन चांटी अंव जी। मैं तो बालोद जिला गुरूर तीर कन्हारपुरी के करिया माटी अंव जी, कन्हारपुरी के करिया माटी अंव जी। आवा। बड़ा सोचे के लइक बात हे दाई ददा, एकेच कन मोर ध्यान देखो, मैं सिर्फ केहे भर बर नइ आंव भाई। मैं कहिहंव घलो अउ सुनिहंव घलो। भगवान शंकर जब कुंभज ऋषि के आश्रम में कथा सुने लगिस त गोसाई जी लिखना पड़िस का? कहत सुनत रघुपति गुण गाथा। तब मैं कहिहंव तेला आप मन सुनिहव अउ आप मन कहू तेला मैं सुनिहंव। तब मैं कहीं कहूं ना त समझ आय झन आय, मुड़ी ल बिल्कुल अइसे हला देहू, मैं समझ गेंव, तुमन समझ गेव, ठीक हे? त ठीक। अच्छा ये बताओ, मान लो तुंहर गांव में दूसरा गांव के बबा जादा आ जाही दाई, ठीक हे, तुंहर गांव के माई लोगन ल एक आध मुटका मार दिही, तहां तुमन बने होइस कहू का? हैं? अच्छा मान लो दूसरा गांव के बबा जात आके तुंहर गांव के एको झन लइका ला उठा के कचार दिही, छर्री दर्री पोटा छरिया दिही लइका के, बने होइस कहू? कहू का? मान लो कोनो आही तुंहर गांव काकरो घर ला माचिस मार के आगी लगा के फूंक के भाग जाही, बने होइस कहू? अच्छा, नीच कहो ना। तुंहर गांव काकरो बाग बगीचा हे, तेला कोको झन उजाड़ के चल दिही, पेड़ पाला टोर के, त बने होइस कहू? नी कहो नहीं। त ये सुंदरकांड में तइसने होय हे। आते बार बजरंग बली एक झन माई लोगन ल एक मुटका मार दिस। रावण के टूरा खेलत रिहिस, तेला उठा के कचार दिस। देखते देखत ओकर पूरा बगीचा ल उजाड़ दिस। अउ देखते देखत ओकर लंका ल आगी लगा दिस। तब वो सुंदरकांड कथे। सही बात, सोचव विचित्र, लागत नहीं विचित्रता, कइसे सुंदर होइस कहिके। त सुंदर काबर किहिस गोसाई जी हा? काबर किहिस होही? तो प्यारे, इही कारण हे, ते रोज दूसरा का हित कर। जइसे हमरो गांव मन में एको झन आदमी रोज दूसरा के बुराई करथे, रोज दूसरा पर गड्ढा नहीं खनथे गा, एक आध दिन खुदे जा गिर जथे, त देखइया मन का कथे? बने होगे कथे। रावण रोज दूसरा के बाई बच्चा ल मारे, दूसरा घर ला आगी लगावे, आज ओकरे घर में होगे, तेकर सेती एला का कथे? सुंदरकांड कथे। अंजनी के लाला के जीवन में सबसे सुंदर घटना, रामचरित मानस में सबसे ज्यादा पठन पाठन करे वाला कार्य हे, तो इही हरे सुंदरकांड। अच्छा, सुंदरकांड में काबर समझाथे दाई? फोकटे फोकट ओकर समझा के ओकर मुड़ी में जुआं होय रिहिस का, तेकर वो समझाय ल गे रिहिस हे। त हनुमंत लाल जी महाराज ला लेगे गिस। कइसे लेगिस? ब्रह्मास्त्र ला साधिस, ब्रह्मास्त्र भेजिस ना, हनुमान जी महाराज हाथ जोड़ के ओला स्वीकार करिस। अच्छा, ये बताओ भैया दीदी हो, ब्रह्मास्त्र कथे काला? बोल राजा रामचंद्र की। मोर सब बने लागथे, इसने अच्छा बने नहीं लागथे। एक आए जन्म ले तुमन टीवी देखत अइसे। साथी साथ निभाना साथिया कहिके। कथा सुनिए, बरोबर बैठो ना। जन्म नहीं बक खा जाथे भाई। ब्रह्मास्त्र काला कथे? ब्रह्मास्त्र वो, मैं देख एकदम मौलिक भाषा में ब्रह्मास्त्र बता। जइसे एको झन आही, ते कथा सुने बर बैठे हस, तोर बगल में आही अउ तोर कही, "अई, तहू कथा सुने बर आहस या?" त ते कबे, "तोर आँखी नहीं दिखत या?" त इही ब्रह्मास्त्र हे, जेकर कोई काट मत सके। घर मन में का होथे, जइसे हमन खाए ल बइठे रथन, एको झन आदमी बगल में बइठ ले, "कस आगे?" त तोर आँखी नहीं दिखत हे। तरिया ल नहा के आत रबे, तरिया कर कच्चा कपड़ा में देखही त बोले, "अई नहा डरे सुकारो?" त तोर आँखी नहीं दिखत हे। इही ब्रह्मास्त्र हे, जेकर कोई काट नहीं हे, जेकर कोई जवाब नहीं हे, तेने हा ब्रह्मास्त्र हे दाई। अउ हनुमंत लाल जी महाराज ला ब्रह्मास्त्र ला जब भेजिस अक्षय कुमार हा, मेघनाथ, तो भैया वो ब्रह्मास्त्र ला हाथ जोड़ के स्वीकार करिस अउ बंधा के चल दिस। अउ बंधा गिस ना, बंधा गिस तहाँ रावण देखत हे, रावण हा देखत ओला, का बने चिल्ला कहता, "कबहि बिलोकि दसानन बिहसा, कहि दुर्बात।" जब हनुमान ला देखिस ना त रावण हा अउ बगिया गे। ये बंदर, ये बंदर है, ये रावण ला देख, देखो, "कबहि बिलोकि दसानन, बिहसा कहि दुर्बान।" बिहसी मतलब का होथे दाई? बिहसी मतलब मुस्कुराना, मुस्कुराना मतलब हाँसना, अउ हाँसना घलो तीन प्रकार के होथे। कइसे हाँसना? एक ठन होथे मुस्कुराना, एक ठन होथे हाँसना, अउ एक ठन होथे अट्टहासना। मुस्कुराना काला कथे? मन में पहला लड्डू फूटा। ए जे तुंहर होंठ में तिही मुस्कुराहट हे। अउ हँसी, हाँ, अब हाँसे तिही हँसी हे। एकर बाद कोनो ल देख के खिल्ली उड़ाथन तेन हा अट्टहासना हे। अउ रावण बिहसा, बिहसी मतलब मुस्कुराना, बिहसा मतलब अट्टहासी। I am head of the boss Lankesh Ravan. अउ ये बंदर, ये बंदर, ले देख, अब किसका, है नी, बंदर ला देखिस तो का कहाथे? कहा लंकेश कोन तैं बंदर? रावण ला देख, रावण के पूछे की चल, कहा लंकेश कोन तैं बंदर? अउ एक दूसरा के परस्पर हे भइया, ते सामने वाला राम राम कबे, त तोला वो का कही? राम राम। वो रिफ्लेक्टर हे तेज, अइसने ओकर सन गोठियाबे। अब ते हा सास कर जाके हे, ए ले, ए ले माँ जी, चल खाबे मम्मी, अइसे कबे त हाव बेटी कही खाही। अब ते खाय ल देखबे रे डहन मुँह ल अइसे करके, ए चल बोजबे, अइसे कबे त। अब कइसे गोठियाही? बस रावण हा हनुमान ला पूछना रिहिसे कि तुम कौन हो जी, अइसे कहिके, त का कहाथे? कहा लंकेश कोन तैं बंदर? जइसे राजेश्वरानंद जी महाराज एक बात कथे, जइसे कोई चौबे हे महाराज, तुम्हर गाँव चौबे महाराज हे का? हवे का? नइ हे ना? अब मान लो कोई चौबे जी आत रहा ले गुरु जी, अब वो चौबे ल देखे, चौबे जी नमस्कार, नमस्कार, अइसे कही। अब ते कले मान लो कबे, अरे चौबे, सामने वाला कही, बोल बे, क्योंकि भाई ते जइसना बोलबे तइसना बोलही वो। त ये का कहाथे? कहा लंकेश कोन तैं किसा? हैं? ते कोन अस? किस, किस मतलब? किस मतलब? बंदर। अब आजकल ज्यादा पढ़ लिख डरे हव, अंग्रेजी में सोचो तो उल्टा हो जाही फेर। किस मतलब बंदर? है बंदर, तुम कौन हो? ऐसे करके। हैं? कहि के बल घोइलई बन सीखा। काकर बल में ते भारी अति कर जाथस, तेला त मोला बता। हैं? त किहिस वो हा, ये किहिस कि मोर निशाचर मन ला काबर मारे? त वो बढ़िया, एकदम बढ़िया बात रखिस। अतका कन सवाल पूछिस, ते मोर राक्षस मन ला कइसे मार देस भगवान, ये कइसे उजार देस? तो बात ऊपर जवाब के पलटा जवाब हे। ये बढ़िया बात रखिस का, जाके बल लवलेश तैं जीतेहु चराचर झारी, तासु दूत मैं जा करी, हरि आनेहु प्रिय नारी। ए रावण, जेकर बल से ते भारी गरजत हस ना, तेकर अतकी अकन बल ल पा जाके लवलेश बल तैं, है नी? जीतहु चराचर, जेकर से अतकी अकन बल ल पा के चराचर जग ल जीते सा सकथे, तेकर दूत हरों, अउ नी जानत त अउ सुन, जेकर ते नारी नी छुपे, चोरहा बरोबर चोरा के लास लुका के ना, तेकरे दूत आंव मैं किहिस। अच्छा, अच्छा, रावण किहिस जाना मैं तुम्हारी प्रभुताई। अब देख, रावण पहिली बड़े बड़े गरज के बताय हे, तुम नहीं जानते मैं रावण हूँ, जब रावण चलता है तो पूरा धरती कांपता है। जब काकरो टावर ला खतम करना हे ना, त ओकर पावर ला समझ ले, त ओकर निगेटिव पॉइंट जान, ओकर टावर अइसने गिर जाही। कइसे टावर गिर जाही प्यारे? रावण के निगेटिव पॉइंट ला जानत हनुमान जी, कथे, जब मैं चलता हूँ तो पूरा पृथ्वी हिलता है। हनुमान मुड़ी ल खजवा कथे, अच्छा, अच्छा, ते रेंगथस तब धरती डोलथे ना, हाँ? हमर तो राम के छोटे भाई कोनो अइसे गलती भी मार देथे नहीं, त धरती अइसे अइसे डोल जाथे। अब ते सोच, ते तोर पावर बता तो राम के छोटे भाई पावर ल सुन, राम के छोटे भाई अगर अइसे मुड़ी ले अइसे भी कर दिही ना, त पूरा पृथ्वी डोल जाथे किहिस। अच्छा, अच्छा, काबर किहिस? लक्ष्मण कोन हे? त लक्ष्मण छेसा अवतार हे। अच्छा, सोच के देखो दीदी हो, आप मन अइसे बड़े जन गघरा ल बोहे रहू, अब्बड़ देर ले बोह डारू, आधा घंटा ले अइसे बोह डारू, लिख दी अइसे बोह डारू। आजकल तो घर घर पानी हो गे, जरूरत भी नहीं पड़त हे नहीं। अब सोच, लक्ष्मण जी महाराज शेष अवतार हे, पूरा पृथ्वी ल बोहो के रखे भइया, तब बोहो के रखे, एकाध कन मान लो कभू कभू अइसे मुड़ी ल अइसे करही तो धरती डोलही नहीं। अच्छा, अच्छा, किहिस कि जानो मैं तुम्हारी प्रभुताई, सहस बाहु सन परी लड़ाई। ए, ते वही रावण हे जी, कते रावण जी, कते रावण, कते रावण? सहस्त्र बाहु से लड़ाई होय रिहिस कथे, पृथ्वी लोक में बांध रिहिस कथे सहस्त्र बाहु ह। अब ओकर लइका मन अइसे ओकर 10 ठन मुड़ी अइसे खोदिया खोदिया खेले कथे। ते कते वाले रावण? अउ समझदार के लिए इशारा काफी होथे दीदी हो। अउ रावण समझदार हे, हनुमान भी समझदार हे, दोनों झन ज्ञानी हे। रावण भी ज्ञानी हे अउ हनुमान भी ज्ञानी हे। ज्ञानिनामग्रगण्यं सकल गुण निधानम वानराणाम अधीशम रघुप्रिय भक्तम वात जातम नमामि। हनुमान कोन हे? ज्ञानिनामग्रगण्यम। अउ रावण कोन हे? तो पूरा शास्त्र के ज्ञाता हे, त दोनों झन ह समझदार हे, अउ समझदार बर इशारा हा काफी होथे। अउ तहू मन इहाँ के मन समझदार हो ददा, तहूरो मन बर इशारा काफी हे। कइसे समझदार? मैं कहिहूँ कम अउ समझहू जादा। समझदार बर इशारा काफी काला कथे? देखत रहा, व्यांगिक बात करत हे बजरंग बली ला, ठोसरा मारत हे। कइसे ठोसरा मारत हे? हैं? बोले प्यारे, समझदार के लिए इशारा काफी। जइसे एक झन साधु रहय, मोरे बरोबर, मैं साधु नहीं कहत हूँ, न मैं बनना भी नहीं चाहत हूँ, है नहीं? साधु रहय एक झन, वो साधु ले एक झन गांव, तुंहरे गांव डोकरी दाई असन नेवता दिस हे, महाराज, हमर घर कोनो खवैया नहीं हे, एक आध दिन हमरो घर आ खा लेते महाराज। ए महाराज नहीं कहत हूँ मैं, माइक वाला ला, ओकर शरीर ला देखत हस, वो जही त हमर मन बर खुदे नहीं बाँची, चार आदमी बर, चार झन के लेके झन दाना दियो। ए महाराज, एक दिन आतेस महाराज, हमरो घर एक कन भोग ला लगा लेते महाराज, हमर घर कोई खवैया नहीं कथे। महाराज कथे, मिंद गे त मंदो मांस, नहीं फेर परे उपास, चल ना दादा, खाय ल मिलत हे, चला जाय। अब वो महाराज उंकर घर खाय ल गिस, देखत रहो, बढ़िया महाराज ह खाय ल बइठिस दाई अइसे हे, मस्त। अब खाय ल बइठिस, तहन मस्त बढ़िया दाई रहय तेन ह बड़े जन थारी में पीढ़ा लगा के मेवा, मिष्ठान, खीर, पूड़ी, बड़ा, सुहारी, सलगा बरा, जिमी। देख ना दाई के लार टपक गे। जिमी कांदा, गुलाब जामुन, रसगुल्ला, अरे बाप रे, मैं सोचथों त ही मोला अच्छा लागथे गऊ। खाय म कितना अच्छा लागथे, तहू मन अच्छा, सुनबे त ही अच्छा लागथे नहीं? अच्छा लागथे नहीं दाई? रसमलाई, रसगुल्ला, जलेबी, एक से एक चीज दिस गा। अउ वो डोकरी दाई रहय ते पापड़ ले दे बर भुला गे। काला? पापड़ ला। अउ वो महाराज ह पापड़ के शौकीन आदमी हे, त सब आदमी नी फबे मंगई ह। महाराज ला, ए दाई, मैं बइठे हंव त इसने महाराज बइठ रहय। ए दे बक्सा माढ़े त इसने में बमनीन दाई ह, अउ ए दे पीला वाला फूल हे त इसने में पापड़ ह। अब महाराज ह पापड़ ला खाय के इच्छा करे, लेकिन साधु आदमी कइसे मांगे? ललचाहा अइसे नहीं कहि दिही गा। ओ हमर असन रामायण पढ़े हरन जेमन ललचाहन ते ह। अभी मिक्सचर अउ अंगूर दिस नहीं अइसे हे, त एक कन अउ देन यार, एक कन बने लागे अइसे। खाय ल बइठथन त देन एक कन मिर्चा देन, नमक देन यार। तब महात्मा मन ह नहीं मांगे, महात्मा मन के मंगई नहीं फबे, हमर मन के फबथे। काबर हमन खवैया चन, है नी? अब महाराज अइसे पाँव ल परे, फेर आँखी ल अइसे खोले, अब देखे पापड़ दिखे ओला अइसे। तब बड़ देर होगे नहीं खाय, तब वो दाई कहय, "लेन खान महाराज, कइसे नहीं खात हस ते ह?" तो वो कहय, "रहन आचमन करन देन वो महाराज ला," कहत हे भगवान ला। फेर अइसे देखे हो, आखिरी में ना वो पाँव परे छोड़ दिस, वो का कहत जानता दाई ला, "क्या करोगे माता जी, मैं तो ले दे के आपके घर खाने के लिए आया हूँ," अइसे कथे। बमनीन दाई कथे, "कइसे हो?" ओ दाई हे, डोकरी दाई हे, "कइसे होगे महाराज?" कथे, "ले दे के आय हों दाई, लट्टे पट्टे उही डहर मर जाय रहतेंव त उही कर रोवत रहतेस, मर गे महाराज ह कहिके," कथे। "त कइसे होगे रिहिस महाराज?" कथे, "बड़े जन सांप मिल गे रिहिस दाई," कथे। "कतिक बड़?" तब वो बमनीन दाई, ओ महाराजिन दाई पूछिस, दाई ह, "कतिक बड़ रिहिस महाराज सांप ह?" कथे। तब वो महाराज मौका देख के, "कतिक बड़ रिहिस महाराज सांप ह?" तब वो पंडित का कहत जानथस, "ते बइठे हस न दाई, तिहां से लेकर के पापड़ अतकी लंबा रिहिस हे।" बमनीन कथे, "आई, मैं पापड़ देना भूल गई क्या?" "मैं ऐसे थोड़ी बोल रहा हूँ माता जी, मैं तो सांप का साइज बता रहा हूँ," अइसे कथे। तो ये समझदार के लिए इशारा काफी होथे। रावण के ना, रावण देख, अहंकारी व्यक्ति, रावण कोन हे? अहंकार हे। अउ अहंकारी व्यक्ति कर जब ओकर निगेटिव बात करबे तो ओकर दिमाग अउ खराब होथे। हैं? कइसे? जइसे तुंहर गांव कोनो मंत्री आय हे, अइसे हाथ जोड़ के हाथ रे, "मेरे भाई एवं बहनों, आपने मुझे प्रचंड बहुमतों से जिताया है, मैं आपके जितने तालाब हैं उनको पूरा पटवा दूंगा, सड़क को खड़वा दूंगा, ऐसे। और आपके गांव में बहुत सुंदर महल बनाऊंगा।" पहली बार जीते रहे तब गली ल पूरा खरंजा करवाहूं कहे रहे, साथ तक खरंजा खरंजा नानचुन सीमेंट नहीं लटके सीखे, तो ओकर दिमाग अउ खराब हो जाही। बस रावण इसने कहा, "तुम नहीं जानता मैं रावण हूँ।" तो हनुमान कथे, "जानत हों, जानत हों। एक झन रावण तो सहस्त्र बाहु से लड़े रहिस जी, हैं? अउ बांध के लेके कथे, ओकर लइका मन कोचक कोचक के खेले कथे, वही वाली, हैं?" ओकर बाद अउ किहिस, हैं? किहिस कि "समर बाली सन करी जहु पावा, हैं? सुनि कपि बचन बिहसि बिरावा।" किहिस मैं सुने हों, एक झन बाली नाम के किसकिंधा म राजा हे, तेकर सन एक झन रावण लड़िस कथे, 6 महीने से खनखोरी म दबा दिस कथे, अइसे। अउ सोच के देखो ना, एक एक दिन कपड़ा ल पहिनथे ते दिन कितना बस्साथे हा। अब वो 6-6 महीना रावण अइसे दबाय रहिस होही, कइसे रहिस होही तेला सोच। कते वाले रावण? अतकी गोठ ल सुनिस रहिस रावण, अउ आग बबूला होगे, क्या बात करते हो? अइसे कहिके, नहीं? तब एला हनुमंत लाल जी महाराज समझाथे, तोर पावर ला कम कर, अउ आ काबर समझाथे, जेकर कृपा के जरूरत हे ते कृपा ल पा, अइसे कहि समझाइस प्यारे। त चलन एक ठन छोट कुन भजन के आनंद लेथन, फिर कथा प्रसंग के यात्रा करबो। बड़े प्रेम से सबसे मिलना, ऐ मूरख नादान, ना जाने किस भेष में मिल जाए भगवान। सबके गोसैया राजा राम, बिगड़ी बनैया राजा राम, सीताराम, राधे श्याम जी, कब तैं बलाबे मोला धाम जी। ओ, कब तैं बलाबे मोला धाम जी। सबके गोसैया राजा राम, बिगड़ी बनैया राजा राम, सीताराम, राधे श्याम जी, कब तैं बलाबे मोला धाम जी। ओ, कब तैं बलाबे मोला धाम जी। जब ले मैं तोरे कृपा पाए हों, तब ले नजर मा मैं आए हों। ऐ मेरे राम, तेरी कृपा अगर ना होती तो मुझे जानता कौन? हनुमान जी ओला बताथे, बिना राम के कृपा के रावण कुछ नहीं होने वाला है। अउ हमन कइसना अभिमानी हन भैया दीदी हो, हमन का सोचथन कि मैंने ये किया, मैंने बिल्डिंग बनवाया, गाड़ी खरीदा, जमीन खरीदा, दौलत बनाया। सब आदमी के औकात ल याद दिलात रहिस बबा। कोन हा? कोरोना हा, 10 महीना पहिली। सबके मुंह में अइसे टोपा लगे रहय, लगे रहय कि नहीं लगे रहय? आगू हमर सियान मन हा दउरी फांदे ना दाई चना मिंजे बर, तब बइला के मुंह में अइसे टोपा लगाय ना गा, बइला ल अइसे मुंह में तोपे। अइसने हमरो मन के मुंह मन में टोपा लगे रहय। प्यारे, हम सोचथन कि मैंने ये किया, कुछ नहीं करे भाई, जे करे हे परम पिता परमात्मा करे हे। रावण, तोला लगत होही कि मैं ये करे हों ना, ते कुछ नहीं करे, सब परमात्मा करे हे। अइसने भैया दीदी हो, अभी सब झन 2500 रुपया क्विंटल में धान बेचे हन। या दीदी मन ला देख, धान होय चाहे मत होय, अपन अपन घर के कहात, "ए आ गुड्डू पापा काय हे? एसो हमर खेत में धान होय चाहे मत होय, मोर बर हाफ करधन ले देबे ना।" ले, वो योजना प्रभारी हे, दाई मन घलो कम नहीं हे, अभी डबल फसल बोआत हे। अपन अपन घर के कहात, "एसो हमर डबल प्लान ह बने होय चाहे मत होय जी, मोर बर चुक चुक ले गुलू बन दे देबे घेंच बर," कथे, ये ले। 25 रुपया कुंटल में सब धान बेचन। एक किसान एक झन पूछथे, "बता भैया, तोर खेत में धान कतिक होइस?" वो आदमी बताथे, "1 एकड़ में 14 गाड़ा धान लेंव।" अरे बाप रे, 14 गाड़ा धान! तो वो आदमी अभिमानी बात, वो I am head of the किसान, मैं किसान हूँ, बड़े किसान, गांव गौटिया मंडल, तेकर सेती होय भाई, रोपा लगा, थरहा डलवा, यूरिया मारे, डीपी मारे, ये मारे। नहीं कोई अलवा जलवा पैदा करके बताए, 14 गाड़ा धान लगत हे। अउ मान लो तोर धान ल सबो महू चुहक दिस। अब पूछी त का कही हे, "कइसे भैया तोर धान कतिक होइस हे?" का करबे जी, अब्बड़ मेहनत करेंव करे बर, लेकिन सबो ल भगवान ह बिगाड़ दिस। कथे, "वाह रे आदमी, बन गे तेला ते करे हस, अउ बिगड़ गे तेला भगवान करे।" अइसे हमर मन के विशेषता प्यारे, कुछ नहीं करस, सब करथे ऊपर वाला। अउ जीवन में भरोसा काकरो मत करना। सोचत होबे, मैं भारी धन दौलत बनाहूं, मोर बेटा भारी खुश रखही, समझ गे, समझ गे, 90% बेटा आज भी स्वार्थी होथे, 10 परसेंट मन दाई ददा के सेवा करथे प्यारे। भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है। क्या? भरोसा मत करना, सांसों की डोरी टूट जाती है, छतें महफूज रहती है और हवेली टूट जाती है। लड़कपन में किए वादे का मतलब कुछ नहीं होता। का? लड़कपन में किए वादे का मतलब कुछ नहीं होता। खास तौर पे मोर जवान जवान भाई अउ जवान जवान बहिनी मन ला कहूं, तैं दिया मैं बाती, तैं चंदा मैं चकोर, तुम कह दो तो चांद तारे तोड़ लाऊंगा मैं। का पथरा ल तोड़ के लानबे? और यादव जी, क्या चल रहा है? बस कोरोना चल रहा है। लड़कपन में किए वादे का मतलब कुछ नहीं होता। अंगूठी उंगली में रहती है और सगाई टूट जाती है। कभी प्यासे से जाकर पूछ पानी का मतलब क्या होता है, कभी प्यासे से जाकर पूछ पानी का मतलब क्या होता है। बाल्टी कुएं में रहती है और रस्सी टूट जाती है। कइसे कहि देंव मैं हा गाथंव, जतका पाथंव तोरे ले गाथंव, जतका पाथंव तोरे ले पाथंव। राजा राम सीताराम राधे श्याम जी, कभू तैं बलाबे मोला धाम जी, ओ, कभू तैं बलाबे मोला धाम जी। कतको हावे ज्ञानी गुनी अउ सुर लगा के गवैया। दुनिया में बड़े बड़े राग के गाने वाला, बड़े बड़े सुर के जानकार, बड़े बड़े कलाकार, लेकिन बिना राम के कृपा के कोई नाम दाम मिलने वाला नहीं है। जा पर कृपा राम के होई, ता पर कृपा करे सब कोई। प्यारे, जीवन में कभी भी ये मत सोचना है, मैं करे हूं या मैं बना हूं। हमर जुबान में एक ही बात होना चाहिए, मेरे आपके कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम कन्हैया, मेरा नाम हो रहा है। जे दिन ये सोच डरे, ते दिन राम कृपा हमर ऊपर होबे करही। बोले काय? जीवन में कुछ लालसा भी नहीं है। मैं तो अपन जीवन में एक ही बात कहता हूँ भगवान का, जो झुके तेरे आगे वो सर मांगता हूँ, जो देखे तुझे वो नजर मांगता हूँ। अउ कहूँ घलो काबर नहीं, गुरुदेव, मेरे बड़े भैया जी बैठे हैं पूजनीय, मैं इनसे सीखता हूँ और इनके बदौलत, हमारे श्रद्धेय यादव जी के बदौलत मैं छत्तीसगढ़ ही नहीं अपितु अपने अन्य राज्यों पर भी प्रस्तुति करता हूँ। और मोर काम 12 महीना ही हरे, जब ले मैं रामायण चालू करे हूँ तब ले 12 महीना रामायण पढ़त, दूसरा काम करबे नहीं करत हूँ। काबर? प्यारे, कोई आदमी एक मोला किहिस, यार तुम लोग रामायण को व्यवसाय बनाए हो। मैंने कहा भैया, यदि रामायण पढ़ने से मेरा घर का चूल्हा जलता है, मेरे परिवार यदि पलता है, तो मैं इससे सौभाग्य अपना और कहीं नहीं मानता। मेरे से भाग्यशाली दुनिया में और कोई नहीं हो सकता। क्यों? रामायण अर्थ, धर्म, काम, मोक्ष सभी चीजों को प्रदान करता है। प्यारे, दुनिया में हर प्रकार के व्यक्ति है, जेकर भाव कहाँ। किसी कवि ने बढ़िया कहा है, हम मंदिर में पूजते हैं बंदर को भगवान समझकर, हम मंदिर में पूजते हैं पत्थर को भगवान समझकर, पर मंदिर का हर पत्थर भगवान नहीं होता। कला तो हर इंसान में होता है, लेकिन हर इंसान कलाकार नहीं होता। प्यारे, किसी को भगवान गॉड गिफ्ट दिया होता है और उपयोग करना ही चाहिए प्यारे। क्यों? और भगवान हम यही कथन का, जो झुके तेरे आगे वो सर मांगता हूँ, जो देखे तुझे वो नजर मांगता हूँ। जो झुके तेरे आगे वो सर मांगता हूँ, जो देखे तुझे वो नजर मांगता हूँ। हमें तो चाहिए बस तेरी बंदा नवाजी, हमें तो चाहिए बस तेरी बंदा नवाजी। ऐ मेरे राम, तुझसे मिलने की दुआ मांगता हूँ। कइसे कहि देंव मैं हा गाथंव, जतका पाथंव तोरे ले गाथंव, जतका पाथंव तोरे ले गाथंव। राजा राम, सीताराम, राधे श्याम जी, कबो तैं बलाबे मोला धाम जी, ओ, कबो तैं बलाबे मोला धाम जी। सबो के गोसैया राजा राम, बिगड़ी बनैया राजा राम, सीताराम, राधे श्याम जी, कबो तैं बलाबे मोला धाम जी, ओ, कबो तैं बलाबे मोला धाम जी। सियावर रामचंद्र की जय। हेलो, बीच में थोड़ा से आपको रुकावट किए, इसके लिए बंटी भाई क्षमा। बहुत सुंदर निवेदन, क्योंकि राम कथा होथे और राम कथा होथे तो हम सब तन्मयता के साथ जुड़न राम कथा में। और चलन प्यारे, जेन प्रसंग के भाव हे ओमे चलन। 14 झन हा 17 बार समझाए रावण ला, ठीक हे दाई। और अभिमानी व्यक्ति काकरो नहीं माने, तुमन अपन अपन घर के समझाथो त नहीं समझाओ, समझाथो, समझाथो। मोड़ा में, ए, चल पलट, तेरा ध्यान किधर है? कथा कहने वाला इधर है। अपन अपन घर के समझाथो त नहीं समझाओ, मतलब तुम्हर मन घर के गलती करथे। अच्छा ठीक है, मैं नहीं करत हों खाते, सॉरी। बोल राजा रामचंद्र की। हमर मन घर के मन कइसे कोई नहीं समझाए त हमन ला। अच्छा तुमन ये मत सोचना, ये डहान हमन टांय टांय गोठियाथन त घर में घलो ये सोचत हो यादव गुरुजी ले दे, तुम्हर गाँव भांचा हे का? है नहीं? ये मत सोचना, गुरुजी ह पूरा देश दुनिया में जा जा के ओढ़ान सुनाथे, त घर में अपन घर भाभी घलो सुनाथे, अपन घर के ला। कहाँ हे भाभी, नहीं दिखत हे? सुनाथे कि नहीं सुनाए? ए ह बहिरी डहर सुनाथे, घर में तन भाभी एला सुनाथे। काबर? एकर ह पतरा हे अउ ओकर ह मुँहखरा हे। त मुँहखरा सन पतरा सक डरी का? लेकिन भाभी खुश करे के स्टाइल जानथे, ओती लिफाफा थे ना, वो लिफाफा ल अइसे हाथ में धरा देथे, दोनों खुश। आपके लिए चाय बनाऊं मास्टर, ऐसे की क्या? ये बाजा पेटी इही डाहर बाजथे हमर घर में, चुमचुम ले मधारथे, हमन इही डाहर सुनाथन, घर में जाथन, घर के मन हमन ला सुनाथे। तो ये सब प्रक्रिया हे। तो चलन, रामचरित्र मानस में अभिमानी लोग कैसे होते हैं। दूनों झन के जोड़ी हे, बाली अउ रावण के, दूनों झन के अलग-अलग अंदाज हे। रावण ला कोई समझाए ना, तो वो हाँस के टाल दे, अउ बाली समझाए ना, तो ओकर उपरहा गोठियाए हुआ, अरे ऐसा भी कर देंगे ना हम, ऐसे कहे हुआ। तो ये विशेषता रहिन हे कि इसकी प्रणत बाल रघुनायक करुणा सिंधु खरारी, ये भगवान कोन आय? तो प्रणत बाल रघुनायक, खर के दुश्मन हे। बोले कइसना? कि इसकी रघुनायक, रघु मतलब जीव अउ नायक मतलब स्वामी। जेन हमर जीव मन के चराचर स्वामी हे, जगतपति आय, तेकर बर शरण में चले जा। बोले कइसने? बोले करुणा सिंधु खरारी। करुणा मतलब विरह हो जाना। देखो, करुणा के अलग-अलग अर्थ हे प्यारे। कृपा सिंधु, करुणा के सागर, अइसे नहीं कहा रहिथे? तो कृपा अउ दया म अंतर हे भैया दीदी हो। कइसे दया म अंतर हे? करुणा काबर कहाथे? क्योंकि ये भोले हे अउ भगवान शंकर ला भोले भी कहिथे, तो भगवान राम भी भोले हे। जेन हा सोचो, आज के डेट में एकदम मैं लौकी कहा दो, मान लो दीदी, कोनो दूसरा घर के बबा जात हे, तुम्हर गांव के गोड़ ओला अइसे चिमक दिही, त तुम्हर घर के भैया मन ओला मारही त बचाही? सोच के बता, मारही त बचाही दीदी? मारही ना। लेकिन राम के पत्नी माता जानकी सीता के चरण ला इंद्र के बेटा ह चोंच मार के भाग गे। तभो ले पूरा ब्रह्मांड ला घूम डारिस। आखिरी में राम करे त ले जा बाबू, अइसे कहिके क्षमा कर दिस ओला। एक आखिर को शक्ति क्षमा कर दिस कि नहीं करिस? त रावण ला भी कथे, जब जयंत ला क्षमा कर सकथे, त ते सीता लाय भर हस जी, तोला अउ क्षमा कर दिही, क्योंकि भगवान करुणा के सागर हे, कृपा के सिंधु हे। सिंधु मतलब सागर, करुणा सागर, कृपा सागर। कृपा अउ दया म अंतर हे भैया दीदी हो। कृपा काला कथे? दाई, आपके गांव में स्ट्रीट लाइट लगे हे, गली लाइट? गली लाइट लगे, नहीं लगे? पंचायत पैसा मांगथे, नहीं मांगे रोशनी टैक्स? नल जल कनेक्शन लगे घर घर, पैसा लेथे, नहीं ले? घर तोर, जमीन तोर, तभो ले मकान टैक्स लेथे, नहीं ले भैया? लेथे ना? त एक आध दिन सूर्य देवता कहेगा, ए हंसदा वाले लोग, तुमन हा ला मैं रोज सूर्य निकलथों, एक आध दिन मोला टैक्स पटाव कहे? पानी कहे का, तुम्हर खेत ला पकाथों मैं, पानी देथों, पानी लागही कहे? माँ कभी अपने बेटे को कहता है, मैंने तुम्हें दूध पिलाया है, इसका बदला दो मुझे? नहीं कहता, क्योंकि माँ अपने बेटे के ऊपर दया नहीं करता, कृपा करता है। माँ अनवरत दूध पिलाती है बच्चे को, क्यों? क्योंकि वो कृपा करती है, मेरे बेटे हैं करके। इसी तरह भगवान राम सबके ऊपर करुणा के कृपा करथे। दया कथे काला? जइसे तुम्हर घर में बिहाव होथे, पैसा खंग गे, त कोनो तोला दू पैसा दिही ते हा दया हे। कहूं कर गिर गे हस, जइसे कोई गिरे तेला उठाथन त रोज उठाथन का ओला, सुते रथे त उठाथन, त ओला दया लागथे, बाप रे गिर गे कहिके, त उठाथन, त इही दया हे। तो कोई देखथे, ये कोन हे बोले त करुणा के सागर हे, नमी हे भगवान जी। अच्छा दीदी हो, अब कई ठन हमर गोठ में कहात कहात बदल जाथे। कइसे? आप मन उपास रखो, उपास रखो नहीं, कमरसट उपास, जे चाउर के उपयोग करथे, का हरे? का हरे? पसेर नाम के कोई चाउर नहीं होय, वो उपासहा चाउर हरे, ओकर नामे उपासहा हे। गोठियात गोठियात बदल देथन। अच्छा, एक ठन अउ कहावत हे, मन के बात गड़हरिया जाने, कथे त नहीं कहा हे? त गड़हरिया मतलब भेड़ी चरवाहा। त तोर मन के, सबो झन के मन के बात ल भेड़ी चरवाहा जान डारही, जान डारही। हमन का करे हन, गोठियात गोठियात सब शब्द ल बदल देन, बल्कि वो का हरे, मन के बात गढ़इया जाने। गढ़इया मतलब परमात्मा, जेन दुनिया ल गढ़े ते मन के बात ला जान डारथे। अइसने गोठ गोठ में जेन हे तेन बात ला हमन फरक कर देथन, अउ हमर सियान मन के जेन क्रियाकलाप हे तेला गलत समझथन। सब व्यक्ति का सोचथे, हमारे बुजुर्ग लोग गलत नियम बनाए हे, काला मरथे त उनकर घर भात खाए के, बिल्कुल गलत। प्यारे, ऐसे कुछ नहीं है। पहली कोई आदमी मर जाय त अपन घर के दउड़ चौला धर के जाय उनकर घर, ओकर दुख ल एक दूसरा बांटे अउ संघरा संघरा रहय। अइसने कहाथे कि भगवान कोन हे तो कृपा के सागर, एकर कर जा, तोर जतका पाप हे, जतका गलती करे ते सबो ला माफ कर दिही, है नहीं प्यारे? माफ करही कोन हा? भगवान हा। गए शरण प्रभु राखिहैं, तब अपराध बिसारी, सभी अपराध को बिसार देंगे, है नहीं दाई? हमरो मन के भी दुख सब ला बिसार दिही दाई। तो हम सबो झन भगवान के शरण में चले जावन, ये हमर भाव आय। तो चलन, अंतिम भजन करबो, आप सबले पीला बत्ती के संकेत हे। काबर तुम्हर ध्यान न सब झन के मैं हा समझत रहे हों, पैरा म आगी लगिस तेला भैया बोले इतना जाने हन, लेकिन सबके ध्यान मोर डाहर ले उड़ गे, ओतकी देर से काकरो चेहरा मोर डाहर नहीं है। सब कोई उही डाहर ला रही रही, मैं ए डाहर बैठे हों, सबके ध्यान उही डाहर मुड़ मुड़ के आदमी मन आथे, बीच में देखत रहता तुमन ह। पैरा ल आगी लगई, जल गे, बुतैया मन बुतात हे, त तुमन ए डाहर बुतावन भाई, है नहीं प्यारे? त चलन, फिर मोला ये समझ नहीं आत भैया दीदी हो, आप जम्मो झन मन अइसे बइठ गे हो, जना मनी कोई तुमन ला इहाँ दू तीन तमाचा दे। हाँ, ये इसने मुस्कुरान दे दो। मुस्कुराते हुए लोग स्मार्ट लगते हैं और मुस्कुराने वालों को ब्यूटी पार्लर जाने की जरूरत नहीं है। किसी कवि ने बढ़िया कहा है गुरुजी, क्या? व्यस्त रबे मस्त रबे तभे तो स्वस्थ रबे, व्यस्त रबे मस्त रबे तभे तो स्वस्थ, नहीं तो व्यस्त पस्त रबे, व्यस्त रबे मस्त रबे तभे तो स्वस्थ। अब एक कन्हारपुरी वाला व्यस्त रहे, कहा कइसे बगल वाली कोचक के नहीं रहना है। तो लुगड़ा कति के बहिनी कहिके, नी त घर में भाटो गाना गाही, मोला निक लागे का वो। व्यस्त रहो कथा में, हाँसे के पारी आगे त हाँस अउ रोए के पारी आगे त रो। अब्बड़ खलखला के हाँसबे नी, त दुख आथे टार। ये हंसदा के मन ला दुख देबे, ते मन खलखला के हाँसथे कि दुख दूरिहा भाग जाथे। अब ते दाढ़ी नहीं धर के बइठे रहिबे। हमें तुमसे दार त ए जतका झन दुख आही अउ बड़े झन बन जाही। काबर दुनिया में जतका झन पैदा होवन प्यारे, ते मन रोवत पैदा होवन। नहीं देखो झन हाथ उठा कहि देव, टार गा हमर गांव में तो खलखला के हाँसत हाँसत पैदा होथे। आगू नर्स बाई मन अइसे लइका ल उल्टा धर के हला के रोवाय। आजकल में ओ मितानिन दीदी मन चालू कर दिस उल्टा हलाय के। अउ नइच रोए, तेला हमर रामायण पढ़े जाथन, छट्ठी के दिन पूछ ले, दुनों गुरुजी बइठे, लइका हमला पौधे लइका चिमकथन, अइसन टेपरा मार के रोवाथन ना गा, फिर रोवाथन, क्योंकि दुनिया में रोते पैदा होना सौभाग्य की बात है प्यारे, और जिंदगी को रो के बिताना दुर्भाग्य की बात है। सोच के देखो ना भैया दीदी हो, एकेच कन मुस्कुराथन, ते मस्त हमर फोटो कइसे चुक ले दिखथे एकदम। आजकल हमर जवान जवान भाई बहिनी से सेल्फी लेथे अइसे। अउ ये बिरोनी ला हाथ में टांग देथे अइसे। दिन महूं कोशिश कर रहे हंव, मोरो बिरोनी टंगाही का, फेर नहीं टंगाही। अच्छा भांवर ह परत रही, अउ वो परलोकिया कैमरा वाला नहीं, मैं ये कैमरा वाला नहीं कहत हंव, दूसरा ल कहत हंव। रेडी प्लीज एक पोज, अइसे करथे। आधा तेकरे सेती पति पत्नी नहीं पटे गऊ। तो महाराज अब 12 बजे भांवर किंदरे ल कहे, ते 3:30 बजे किंदरे पथरा ल पटही। कोनो कोनो मन कथे, देख तो गा, हमर घर बेटा बहू गुण ला मिला। मैं कहत हंव, बेटा बहू गुण ला आगी लगा, सास अउ बहू गुण ला मिला, जिंदगी बने चलही, टेंशन नहीं। अउ कभू कभू शासन के योजना ह हमर मन बर जीवलेवा हो जाथे। रोजगार गारंटी खोले हे, फट ले अइसे छोल देथे, 190 रुपया में, बल्कि जतका काम ओतका 2 रुपया किलो में चावल देथे, त आधा ल बेच देथे, बिहने बिहने राम राम, सांझ होइस तहन 250 ग्राम। हैं? अइसने अउ योजना आ रहिस हे, गलत समझ गेन हमन। काला? 2 साल पहिली सुरता करो। जब ले जियो चलाए हे, लइका मन बउराए हे। जब ले जियो चलाए हे, लइका मन बउराए हे। सबो विषय के पेपर बिगड़ गे, सबो विषय के पेपर बिगड़ गे। अंडा, अंडा। त मैं छोटे लइका मन ला नहीं कहत हंव, वो बड़े बड़े ढमढेरवी ढमढेरवा ला कहत हंव। सड़क में सेल्फी, मोटर में सेल्फी, यहाँ सेल्फी, झपाक मार जाबे गाड़ी में। अभी कुरुद में आत रहन, दू झन नोनी नोनी मन रहय, लड़की जात मन, अइसे सेल्फी लेत रहय, आगू में अइसे बाएं बाएं चलात रहय, अइसे अइसे, आगू में बइला आगे, ही, झपाक मार जाबे। ध्यान रखो मोर भाई बहिनी हो, 40 में चलोगे तो बार बार मिलेंगे, 40 में चलोगे तो बार बार मिलेंगे, और 80 से ऊपर चलोगे तो हरिद्वार मिलेंगे। यार, एक गाड़ी मिले छे कि काय बाय मत चला, अइसे अइसे चलाथे मन, पूछथे मन, कहाँ जा? ऊपर डहर जा तो कहाँ माना। अबे कम नहीं हे हमर दाई बहिनी मन, आजकल बहिनी मन, भाई मन, जवान ही जवान मन, जहाँ मोबाइल हाथ में आइस नहीं, अइसे अइसे कुछ कुछ नहीं होय, मंगनी बरनी घलो नहीं होय, देखी देखा भर होय। मोबाइल धई तहन जी लग गे। ए जी, ओ जी, लो जी, सुनो जी। 6 महीना होई तहन ढमढेरवा गतर के जी। नवा नवा के राहत ले कथे मिट्ठू पढ़े असन, ए जी, ओ जी। बाद में 6 महीना बाद घर वाला के पीठ ले ठठा कथे, आप तो एकदम भोगवा छो गुड्डू के चाचा की। अब गुड्डू के चाचा मुस्कुरा देथे। हैं? नवा नवा के राहत ले जी, बाद में गुड्डी के चाचा, बाद में गुड्डू के पापा। अब आखिरी में का कही जानथस, अउ पूरा नहीं था, कहाँ मर गए तेरे, काहे भोगवा गतर के? ऐसे ठीक है। तो मैं निवेदन करों बहिनी हो, अइसे देख के गोठिया, अइसे देख के अइसे कहात रथन, हमर समाज के सबसे बड़े विडंबना, हमर कई झन जवान जवान बहिनी तलाक होय पड़े हे, कई झन बहिनी मन के अबक तबक बिहाव होने वाला रहिथे, वो रिश्ता हा टूट जथे। मोटरसाइकिल चलाथस भाई, ध्यान रख, जब गली ले निकलथस ना, त घर में आस रथे, मोर बेटा सकुशल कुरुद गे वापस आही, तोर घर में परिवार हे, ना जाने भगवान कुछ करे हो जाए, कितना तकलीफ होथे। मैं निवेदन करों मोर भाई बहिनी से, जितका उपकरण निकले हे, ओकर सदुपयोग करो। पेराट ला आगी लगा दिस, एकर लेव कति कुद वृक्ष लेबे प्यारे। अइसना मैं निवेदन करों आप सबला कि सदुपयोग करो, ठीक है? एकर दुरुपयोग झन करो प्यारे। माँ बाप सपना संजोथे, मोर बेटी के चार बीजा टूट दिखथे, हाड़ में हरदी लगाथे, लेकिन ना। कभू कभू टिकान ल टिकत रहिबे अइसे, अउ कैमरा वाला का कहाथे, अउ रुक के, प्लीज रेडी, स्माइल। जे मन समझथे ते मन हाँसथे, अउ कोनो कोनो डोकरी दई समझ नइ आय, चेथी ल खजवा के देखथे अइसे। अब का के बाबू के मुंह ल फाड़ देतिस, का के बाबू, हंस मत, मुंह फोटो खराब हो जाही। तब कैमरा वाला मन अउ जा कथे, "दाई प्लीज रेडी, जरा दांत को निपोरिए ना।" मुस्कुरात रथन प्यारे, फोटो चुक ले दिखथे। चलो मुस्कुरावत रहो कथा कारण। चलो अंतिम भजन आप सब ले लेथन विदा। हो छइहा भुइयां ला छोड़े जवइया तैं थिराबे कहाँ रे। छइहा भुइयां ला छोड़े जवइया तैं सुख पाबे कहाँ रे। जन्मजात भूमि कभी नहीं मिल सकता। माँ बाप से बढ़कर दुनिया में कुछ नहीं हो सकता प्यारे। माँ नहीं मात पिता नहीं देवा, साधु संत करावहीं सेवा, जिनके आचरण भवानी, मानहु तेन निश्चर सम प्राणी। प्यारे, जीवन में माँ बाप के सेवा कर, कुछ नहीं मिले। दुनिया में विदेश में नौकरी कर, लेकिन आखिरी में अपन मातृभूमि में आ जा। भरा रही है भावों से जिसमें बहती रसधार नहीं, जो हृदय नहीं वो पत्थर है, जिसमें मातृभूमि का प्यार नहीं। जावत जावत आप ला कहंव, जेला मैं हर मंच में बोलथों का, यदि मैं मर जाऊं, आप सबले पहिली मैं मर गेंव, त मोर ऊपर एक एहसान करना का, यदि मैं मर जाऊं, यदि मैं मर जाऊं तो मेरे माथे पर एक पहचान लिख देना। यदि मैं मर जाऊं तो मेरे माथे पर एक पहचान लिख देना। कुछ मत लिखना मेरे दोस्त, मेरे माथे पर मेरा जन्म स्थान लिख देना, मेरे माथे पर मेरा जन्म स्थान लिख देना। बोलिए मातृभूमि की जय। पंछी उड़ाथे आगास, वृक्ष मा करथे वो वास। धरती माए बिना दाना पानी पाबे कहाँ रे, तैं थिराबे कहाँ रे। छइहा भुइयां ला छोड़े जवइया तैं थिराबे कहाँ रे। आना प्रभु तैं सत्संग मा आजा, आना प्रभु तैं सत्संग मा आजा, मैं हा तोला बलावत हों गा, तोर चरण के धुर्रा ला मैं हा मुड़े मा मोरे लगावत हों गा, तोर चरण के धुर्रा ला मैं हा मुड़े मा मोरे लगावत हों गा। आना प्रभु तैं सत्संग मा आजा, आना प्रभु तैं सत्संग मा आजा, मैं हा तोला बलावत हों गा, तोर चरण के धुर्रा ला मैं हा मुड़े मा मोरे लगावत हों गा, तोर चरण के धुर्रा ला मैं हा मुड़े मा मोरे लगावत हों गा। मया के डोरी म मैं हा फंदा के, घानी कस बइला पेराए हवं। मोला कभू झन भुलाबे प्रभु जी, हिरदय म तोला बसाए हवं। मया के डोरी म मैं हा फंदा के, घानी कस बइला पेराए हवं। मोला कभू झन भुलाबे प्रभु जी, हिरदय म तोला बसाए हवं। मोला अपन तैं पुजारी बना के, मोला अपन तैं पुजारी बना ले, बिनती ला तोला सुनाए हवं। तोर चरण के धुर्रा ला मैं हा मुड़े म मोरे लगाए हवं। तोर चरण के धुर्रा ला मैं हा मुड़े म मोरे लगाए हवं। बइठे हवंव तोर दुवारी म आके, मोला अपन ते सेवक मान ले। जब तक चलही ये तन के श्वासा, माला जपहूं तोर नाम के। बइठे हवंव तोर दुवारी म आके, मोला अपन ते सेवक मान ले। जब तक चलही ये तन के श्वासा, माला जपहूं तोर नाम के। तोर दरस बर तरसाथे नैना, तोर दरस बर तरसाथे नैना, आँखी ले आंसू बोहावत हंव गा। तोर चरण के धुर्रा ल मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा। तोर चरण के धुर्रा ल मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा। तोर चरण के धुर्रा ल मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा। तोर चरण के धुर्रा ल मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा। तोर चरण के धुर्रा ल मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा। तोर चरण के धुर्रा ल मैं मुड़े म मोरे लगावत हंव गा। सियावर रामचंद्र की जय।